फिल्म देखे बर भले मत आओ, मगर ब्लैकमेल लड़की का परिवार नहीं, काबर करत हो झूठ मूठ ब्लैकमेल? दादा, एल्सा घोष आए रहिस हे फिल्म के पहलइया दिन, अउ एकदम से चल दिस दादा। हाँ। आपके आने वाला फिल्म में का दोनों झन के जोड़ी फेर देखे ल मिल जाए का दादा? मोर आने वाली दीपक साहू के साथ। मोर अगली फिल्म में भी दीपक साहू हीरो रहेगा। दादा, संगवारी क्यों ना मैं सोचे आज गुरु पूर्णिमा है, तो हमार मेन गुरु हमार दादाजी है, तो आज एकर से आशीर्वाद ली जाए। प्रणाम है दादा, जय राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम। आज बहुत बड़ा दिन है, आज हिंदुस्तान के लिए बहुत बड़ा दिन है, गुरु पर्व। जो गुरु हमको शिक्षा देता है, आज उसका आज पर्व है। उसके लिए मैं सभी छत्तीसगढ़ वासियों को गुरु पर्व की हार्दिक बधाई, शुभकामनाएं देता हूँ। जी दादा, आपके फिल्म शानदार दूसरा सप्ताह चलत हे। मेरा फिल्म मैं राजा तैं मोर रानी बंद कर देना। 4 जुलाई को प्रदेश में रिलीज हुई और 4 जुलाई से 2 दिन बारिश नहीं गिरी, 2 दिन बाद 5 दिन लगातार बारिश गिर रही है। बारिश में भी पब्लिक आना, ये मेरे लिए सौभाग्य की बात है। मेरे फिल्म में प्लस डायरेक्टर, डायरेक्टर के साथ हीरो, हीरो जो सबका लाडला है। हाँ। ऐसा नहीं कि सिर्फ साहू समाज का है। जी। उस हीरो को साहू समाज तो चाहता ही है, मगर सतनाम समाज, वर्मा, कुर्मी, जितने भी समाज है, उस बच्चे को चाहते हैं। उस बच्चे की वजह से मेरी फिल्म अच्छी चल रही है और आगे अच्छी चलेगी। मुझे पूरा विश्वास है अपने गुरु पे, अपने भगवान पे। यह फिल्म जैसे ही बारिश बंद होगी, बरोबर ये अपना रिकॉर्ड बनाएगी। इसके पीछे पूरा मेहनत की मेरे पूरी टीम ने, पूरी टीम ने इतनी मेहनत की है, डिस्ट्रीब्यूटर से लेके डायरेक्टर तक मेरे बच्चों ने, पोतों ने मेहनत करके एक अच्छी पारिवारिक फिल्म छत्तीसगढ़ में दी है। और इसके ऊपर भी जो लाडला छत्तीसगढ़ का सुपरस्टार नंबर 1 हीरो जिसको मानते हैं, दीपक साहू ने बड़ा दिल से उसका, देखो आप पर्दे पे वो कैसा कितना प्यारा लगता है। ये प्यारा मुझे तो लगता है क्योंकि मेरा बेटा है, मगर हर वर्ग, बच्चे से लेके बुजुर्ग तक दीपक साहू को बहुत प्यार दे रहा है। पता नहीं माँ कर्मा की आशीर्वाद है उस पे, बाबा जी के आशीर्वाद है जो इतना नाम दीपक साहू ने कमाया और हमारा छत्तीसगढ़ का नाम रोशन। मुंबई फिल्म इंडस्ट्री में भी दीपक साहू को बहुत चाहते हैं, उड़ीसा में भी दीपक साहू को बहुत चाहते हैं। बहुत बड़ी गर्व की बात है। आने वाला समय में दीपक साहू के भविष्य ला आप मन कहाँ तक आने वाले समय में दीपक साहू का भविष्य बहुत उज्जवल है और मेरी फिल्म अभी जब तक चलेगी, चलेगी। मेरे फिल्म में स्टोरी पे काम और पूरा काम, अपना अपना काम संभाल के कर रहे हैं। अगली फिल्म में भी दीपक साहू हीरो रहेगा। दादा, ये तो ये मेरी इच्छा है। लेटेस्ट न्यूज है दादा। नहीं, अभी उसको मैं 2-4 साल, वो हीरो नहीं है, मगर हीरो से कम नहीं है निखिल सुंदरानी। वो ज्यादा बात नहीं करता है। हाँ। मैं आपसे जल्दी जल्दी में हिंदी में बात करूं, तब मोर जो चाहने वाले मोला गाली देते, हिंदी काबर बोलत हस, त मैं छत्तीसगढ़ी में गोठियाहूँ। मैं हिंदी में गोठियाता हूँ ना, तो मैं छत्तीसगढ़ी शब्द आते, तो हिंदी सुनने वाले का बोलते, हिंदी बोले बर नहीं आते, हिंदी बोले बर नहीं आते। मैं छत्तीसगढ़ी बोलत हूँ, तो छत्तीसगढ़ी बोलते, छत्तीसगढ़ी बोले, मोला सब भाषा आते, मोला इंग्लिश छोड़ के सब भाषा आते। काबर? मैं पढ़ा लिखा नहीं हूँ, मैं आप मन ल बता दूँ। जी। मैं पढ़ाई लिखाई में मोला बचपन से मोला इंटरेस्ट नहीं रही, मोला इंटरेस्ट रही तो गाना बजाना, नाचना गाना, ये बचपन से लेके अभी तक। तो पढ़ाई लिखाई में आप मन ला बताऊँ, मैं अंगूठा छाप हूँ, कोनो ला विश्वास नहीं है। कभी फ्री रहूँ ना, तो आप मन ले बता दूँ, मैं अपन पढ़ाई लिखाई के पूरे पोल खोल दूँ, मगर आज नहीं खोल रहा हूँ अपन पढ़ाई लिखाई के। ये बात दादा, ये जो है फिल्म मैं राजा तैं मोर रानी के पहला दिन के ओपनिंग के बात करबो त कइसे रहिस? पहला दिन ओपनिंग बहुत बढ़िया मिले। बताऊं, ओपनिंग, अतका ओपनिंग, स्कूल में पढ़ाई चालू, मैं कोनो बालक, बच्चे मन ला, माँ बाप ला नहीं बोलूं कि आप मन स्कूल छोड़ के मोर फिल्म बर देख के आओ। ओकर बाद खेती किसानी, रोपा बीजा चलत है, मैं मजदूर मन के भी हक नहीं मारूं कि आप मन मजदूरी छोड़ के मोर फिल्म देख बर आओ। काबर, मैं भी इंसान हूँ, वो मजदूर अपन रोजी रोटी परिवार बर मजदूरी करथे तो वो बने करथे। मोर फिल्म जरूरी नहीं है, मजदूरी जरूरी है। मोर फिल्म जरूरी नहीं है, मोर फिल्म लहन लइका मन जो स्कूल, हाई स्कूल, कॉलेज पढ़त है, मैं चाहता हूँ पहले पढ़ाई में ध्यान दे, बाद में मोर फिल्म में आए। अगर आप मन ला छुट्टी मिले, आप मन के मन चाहे तो बाद में फिल्म देखो। पढ़ाई लिखाई जरूरी, मजदूरी जरूरी, मोर फिल्म जरूरी नो हो। मैं हे हमर छत्तीसगढ़ वासी मन के अपील करता हूँ, विनती करता हूँ, मोर फिल्म देखे बर भले मत आओ, मगर अपन पढ़ाई और मजदूरी में ध्यान दो, काबर कि आप मन ला रोजी रोटी परिवार की सोचो। ये तो एंटरटेनमेंट है, आज नहीं तो दूसरी फिल्म आई। मोला अपनी फिल्म के फिकर आज भी नहीं है, पहले भी नहीं होती। और जे ओपनिंग का सवाल है, ओपनिंग जे हिसाब से स्कूल चालू हो गए, खेती किसानी काम चालू हो गए, पानी गिरत हे रोज, पानी गिरत हे। हफ्ता भर हो गए पानी गिरत। हफ्ता भर हो गए पानी गिरत हे। काबर अपन काम छोड़ के, मोर फिल्म में काम छोड़ के मत आओ। आप मन ला काम फ्री लगे तो मोर फिल्म जरूर देखो, बहुत पसंद आई। पारिवारिक फिल्म है, गाने भी अच्छे हवे, आप मन ला बोर नहीं करी, ये मोर गारंटी। मगर मैं और आखिरी बार ये बोलूं कि आप काम बूता छोड़ के मोर फिल्म देखे बर मत आओ। मोर आशीर्वाद वैसे ही आप मन ला मिली। आप परिवार के रोजी रोटी के साधन ढूंढो और लइका मन हो, मोर नोनी मन हो, ओला कहूँ कि पहले पढ़ाई करो, पढ़ाई करके डॉक्टर इंजीनियर बनो। मैं ये नहीं चाहूँ कि मोर फिल्म देख के आप हीरो बनो, डॉक्टर, इंजीनियर, ऑफिसर बनो। ये मोर आशीर्वाद। मैं अतका बोल के आप मन से माफी मांगत हूँ। दादा, कई झन बहुत ज्यादा निगेटिव निगेटिव बोलत हे कि फिल्म ये मन बोलते ना, हाँ। वो मन ला का कहना चाहत हो दादा? ये मन बोलते ना कि ओपनिंग नहीं मिले, फिल्म फ्लॉप है, मैं ओला भी बददुआ नहीं दूं, वो भी खुश रहे। काबर, वो भी जो झूठ मूठ बोल के पैसा कमावत है ना, वो भी अपन परिवार के पेट पालत है, ओकर भी भगवान खुश रखे। जो मोर बर निगेटिव बोलते ना, वो भी खुश रहे, ताकि झूठ मूठ बोल के दो पैसा कमाई ना, काबर का करी, झूठ मूठ बोल के पैसा कमाई, तो आखिर तक परिवार ला लहन लइका वैका होई, परिवार माँ बाप होई, ओकर पेट तो भर रहे ना। हाँ। झूठा मूठा चोरी से कैसे भी करके करत है, परिवार चलात है ना, मैं काबर बददुआ दूं ओला भी। तो जतका झूठ मूठ मोर बारे में बोल के ना पैसा कमाते ना, ओला भी मोर आशीर्वाद, खुश रहे, चाहे चोरी करे, चाहे डकैती डाले, चाहे कोनो ला ब्लैकमेल करे, मैं ओला भी बददुआ नहीं दूं। बस अतका मैं आप मन ले बोलूं, खुश रहे वो भी। मैं आप मन ले बता दूं ना, का ओकर परिवार नहीं है क्या? डकैत के, झूठ ब्लैकमेलर के का परिवार नहीं? काबर करत है वो झूठ मूठ ब्लैकमेलिंग? हाँ। कि परिवार का पेट पालूं। और मैं मोर जैस अतकी उम्र में ओला बददुआ कभी नहीं दूं। मैं तो यही बोलूं भगवान से, भगवान एला और झूठ बोला ताकि एकर तिजोरी भरे, बड़ा आदमी बने, ये दुआ करूं। जतका झूठ बोलना भर कर, काबर वो भी का पैसा कमा के अपन घर में दी ना, काबर बददुआ दूं ओला? जी हाँ, सैल्यूट है आप मन के विचार ला। ये मोर हाँ, गुरु, आप मन सबके प्रति इतना मतलब ये रखता ये मोर गुरु के आशीर्वाद है। मोला गुरु बोलते, कोनो ला बददुआ मत देना, तोला जे बोली ना, बोलन दे। हाँ। मैं गुरु ले एक ही प्रार्थना करूं, बाबा, ओकर परिवार सुखी रहे, चाहे वो अपन परिवार बर कोनो ला ब्लैकमेल करे, हाँ। का पैसा ले, हाँ। ओला माफ कर देवे। और ओला लगे तो पैसा ज्यादा दे तो और ब्लैकमेलिंग ला ज्यादा करने दे, मगर ओला ओके परिवार सुखी रखे। मैं अतका बाबा गुरु से आज गुरु पर्व में ओकर बर आशीर्वाद देवत हूँ। जी। दादा, एल्सा घोष आए रहिस हे फिल्म के पहलइया दिन, अउ एकदम से चल दिस दादा। हाँ, एल्सा घोष आई रही। त लोगन मन के मोर से मिली, मोला बोली, हाँ। मैं दादा 2-3 घंटे रहूं, काबर कि मोर फिल्म एक तैयार हो गए, मैं ओकर प्रमोशन और ओकर शूटिंग वगैरह साउंड डबिंग में बिजी हूँ। और आप मन ला जब भी मोर जरूरत पड़े, मैं एक फोन में आ जाऊं। एल्सा मैं जब बोलूं तो आ जाही, मगर मैं ओकर काम बूता छोड़ के मैं अपन फिल्म के प्रमोशन नहीं कराना चाहता हूँ। का वो भी तो परदेसी है, बाहर से आती है, उसका भी पेट रोजी भरना चाहिए। एल्सा घोष पहले भी मोर बेटी रही, आज भी मोर बेटी रहे, जहाँ भी रहे, खुश रहे। आपके आने वाला फिल्म में का दोनों झन के जोड़ी फिर देखे ल मिल जाए का दादा? मोर आने वाली दीपक साहू के साथ के मोर आने वाली फिल्म में दीपक साहू रही, हाँ। पक्का रही। बाकी ओकर संग लड़की खोजे ला मैं ढूंढत हूँ। अच्छा, करेक्टर। जैसा एक अपन लइका बर कोनो अच्छी खोजत है, तो मैं ओकर खोजत रहूं। काबर ये परमानेंट जोड़ी कोई नहीं रहते, ये फिल्म है। परमानेंट जोड़ी थोड़ी है कि शादी हो गए फिर ये नहीं, ये टेम्परेरी जोड़ी होते। आज ये लड़की हीरोइन है तो कल दूसरी रही। सलमान खान के फिल्म कतके आए, कभी देखा का जोड़ी फिक्स रहे कि वही जोड़ी आए? हाँ। एकर बर नई लड़की मैं खोजत हूँ, एक्ट्रेस हो, अच्छी कलाकार हो। तो दीपक साहू की जब नाम ले लेते ना कि मोर फिल्म में दीपक साहू काम करते, हाँ। तो जे एक्टर के रुचि रखते ना, वो लड़कियां मन बोलते, "दादा, दीपक साहू के संग मोला है ना, कुछ पैसा मत देबे, हम दीपक साहू के इसमें निःशुल्क करूँ।" मैं ओला बोलता हूँ, "बेटा, मैं निःशुल्क कोनो संग काम नहीं कराऊँ, भले कम दूँ, मगर आप ला भी दूँ, मगर अभी फाइनल नहीं सोचे हूँ हीरोइन।" बाकी दीपक साहू मोर फिल्म में काम करी, ओला मैं सलाह करके पूछूं, दीपक साहू भी बोले, "दादा," बोले, "आपकी फिल्म नहीं छोड़ूं, आपकी फिल्म में मैं काम करूं, जैसा तारीख निकली, जैसा।" अभी तो मैं बहुत बिजी हूँ, कई सारी फिल्में साइन कर दी हूँ, जैसे फ्री रहूं तो आप बता दूं, 15 दिन पहले आप तैयारी कर दो। मैं अपन तरफ से तैयारी पूरा चालू है गाने के, अभी गाने के रिकॉर्डिंग भी चालू हवे। स्क्रिप्ट राइटर दिन रात लिखत है। और जे कुछ कमी भूल चूक मोर मैं राजा तैं रानी में हुई होगी जाने अनजाने में, ओला भी सुधारने के कोशिश करूं। गलतियां तो हर फिल्म में होते हैं। जी। आज हिंदुस्तान में सबसे बड़ी फिल्म शोले, जी। आज भी ओकर लइका, ओकर परिवार अपन गलती ढूंढते कि ये मोर चूक हो गए, ये मोर भूल हो गए। शोले जैसी फिल्म में भी ऐसी सोचत रहते उनके परिवार, प्रोड्यूसर कि ये करबे और अच्छा होती, और अच्छा होती। हर इंसान के सोच यही होते कि चाहे शादी बर ब्याह हो, वो भी सोचते मैं और मौका मिलती ये करूं, मगर एक बार हो जाते तो ओकर बर नहीं है। जो मोर फिल्म मैं राजा तैं मोर रानी में पब्लिक मन ला कोनो गलती दिखी, ओकर बर मैं क्षमा भी मांगत हूँ कि मोर भूल हो गए, ओकर मैं आने वाली फिल्म में वो भूल ला सुधार के मैं जनता मन के सामने लाऊं। जी दादा, आज नहीं तो कल, कल नहीं तो परसों, पूरा दीदी भांटो सबको यहाँ फिल्म देखे ला, सब ला निमंत्रण हवय और रहिच, है ना? आज नहीं तो कल, हाँ। बरोबर आप मन ला दिखा दूं, जैसे ही बारिश, हाँ। किसान मन के इच्छा पूरी हो, भगवान करी, तो मोर भी इच्छा पूरी करी और मोर इच्छा पूरी करी। अतका भगवान पे भरोसा है। बरोबर जब किसान मन की इच्छा पूरी करने के बाद मोर भी इच्छा पूरी करी, हे मोला भगवान ईश्वर पे भरोसा हवे। जी दादा, बहुत बहुत धन्यवाद दादा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।